मही है का? काबर मही रे? मम्मी अइहे रांधा बरा। बरा? तो बरा म कोन मही ल डालथे? मही मंगाथे रे। त अइसे बोल ना मंगाथे, का रांधत हो रे? त मछरी त रात कन के पक गे तुंहर, अभी का रांधत हो? सिरा गे वो हा तो सबो हा। कामे बनाए रहो? ओ, मही के। महीच में बनाए रहो? हाँ। त अभी का बनात हो तुम? अभी भजिया। भजिया ला मही म कहाँ बनही गा? दे, के रुपया के मंगा? 5 रुपया। 5 रुपया का से 2 रुपया ल धरे, 5 कथस, बता दे। 3 रुपया देबे। त कइसे, कहाँ हे 3 रुपया, कहाँ हे बता? 3 रुपया मम्मी जाती। हाँ। मही खतम हो गे हे। तोर मम्मी ल कबे जा। देबे ना। वो दूसरे घर बर रखे ओला, वहाँ होटल वाला घर बर रखे। का मंगा? हैं? मही त मगर सिरा गे, तोर भाई ल भेजे हूँ अभी। ओते काला चुपड़ रेस रहा, मुँह कान में हा दे। काला चुपड़ रेस। हैं? भजिया ला? त मही म कोन भजिया डालथे रे? अरे भजिया म कोन मही डालथे? कोन डालथे? दे, पइसा ल दे। हैं? मही शुद्ध खाथे? तोर पापा खाथे का? वो तो मंगा, जल्दी जा ना। दे पइसा ल मोला दे। जा मही ल उड़ान ले। 2 रुपया लाए, 2 रुपया, 5 रुपया लाही त देबे। का हरे? अंडा गोले। दिखा, दिखा अंडा ला। दिखा, फोड़ के देखत हो, फोड़ के देखो। कामे फोड़थे? दांत में? हाँ, दांत में फोड़ाथे। चाब के देखते हैं, ते चाब। हाँ, वो गपरत ले ली, वो हाथ दे छी, अंडा ल खा दिस रे। वाह, सटारा मारता साले। काय मही वाला भजिया हे? मही में बनाए हे रे, मही में। कामे बनाए हे? त कढ़ी बनाए बर बनाए होइबे। त कइसे मही वाला भजिया कहात रहिथे? अउ मोला एक ठो वाला देस रे, बाकी ल ते खाबे रे। ले जा भैया त फिर। का चेंज करत हस का? बड़े वाला देत हस? हाँ, ले चल, गुड। अच्छा जॉब। बे, भजिया, वाह, दे का, का कट रे गोड़ हाथ में, वहाँ दे। कहाँ घुस रहे रे, देवार? रेती में। ए, काकर गाड़ी हे वो? वाह। टच मत करो। कढ़ी बना डरो। अउ स्कूल रे, स्कूल रे। ए, स्कूल रे। का जाबे, इसने में नहाए खोरे नहीं हे, इसने में कोन हे स्कूल जाही? ज्यादा बात करता। चल नहू जाओ जल्दी से, स्कूल जाओ, चलो। कहाँ नहास? कतना बेर नहास? दादा, मैं तुहर घर नहा नहा रहो कहा दे, मतलब पीटत रहा, एकर मन बर कहाँ डंडा कदे कर। चलो बे, चलो। को हमर गुल्लू लाल आज नहा के साधु बन गे हे। श्री राम वाला हेल्प, आ देख, जला देखना। चलो अब चलो, नहा डारो ना, चलो अभी स्कूल जहू, चलो। संगवारी हो, अभी काम में जाए बर रेडी हो गए हूँ, लेकिन पानी ह चालू हो गए, रजरजा के गिरत हे। सुबह से मौसम बनाए हुए रहिस हे और तोलू भोलू मन भी भीग गए, देख सकते हो। पानी में एक बार भीग के आवत हे मन ह। अरे, कोन भीत रही? तुमन ला अपने पेल के घुसो तो इसे लगथे मोला तो दरवाजा खुला है। तो साफ करो बेटा, फिले तो इतना साफ होना चाहिए, ठीक है? हाँ, पोछे पाछे नहीं लगना चाहिए कि एती आ त पोछूं तुमन ला, एती आ। एती आ ना रे, वहाँ दे, कुरिया म खुश रहथे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। निकलो मोर बाप हो, चलो निकलो तो। ओ पार चलो ना रे, मौका दे डहान जाहू। अउ नहीं है, दीवार फोड़ डरू का। निकलो बाहर, चलो। चल, चल निकल, निकल, निकल। हाँ, चलो ऊपर। यो, इकर मन के सफाई कर देथों मैं, यहाँ थोड़ा बहुत पोंछ देथों। बैठ गए मस्त, पोछात हे। अरे बेंदरी, ये तो उड़ भी गए। चल जा, उड़, हम जा। एकर कांसला ला के बांध देथन अपन मन ह। काबर एमन ह नहीं तलवार ओलवार कपड़ा मन के धनिया बो देथे, एमन जानत हो आप मन ह, पूरा भीते चगलत हुई दे। पानी अभी भी हल्का हल्का छनकते छे, तो अभी रेनकोट की जरूरत है मोला। रेनकोट कहाँ रखे हे ते दिखत नहीं है, जुगाड़ जमाए लगही जाए बर। मैं तैयार हूँ, चड्डल पहन के, जूतल पहन के। पानी गिरे के बाद हाल इस प्रकार से हो जाए रथे हमर गली के। देख सकते हो मौसम मस्त बनाए हुए हैं वीरान बर। तो संगवारी हो, अभी पानी गिरत हे, निकल के अपन मन काम में। यहाँ के खूबसूरत व्यू देखो खाड़ा के। चलो संगवारी हो, अभी पहुंच गेन अपन मन घर। ये काला काला मोर चश्मा ल पहिली हेर, चश्मा ल पहिली हेर, चश्मा ल हेर ना रे। अइसे। हाँ, चाबी ल ते धर, अउ घड़ी ल ते हेर। कोन हेरही घड़ी ला? ते हेरबे। नइ आय कथे, अउ हेरहूँ कथस ते हा, कइसे हेर डरबे? ले बता, हेर। ओ, काली हेरे रहिस तइसे हेर रे। हाँ, अइसे। का सुनत हस रे? कोन गाना हे? कोन से गाना हे? सुना तो। करेजा भीतरी वाला हे का? करेजा बेधे कथे कि करेजा भीतरी कथे रे? भीतरे नहीं का, बेधे कथे, बेधे। रुक के देख ना, रुक के देख ना। सुनत हों ना, रुक ना ध्यान से। अरे मोबाइल वाला। चंदा रे गाना ला। बार बार बीच बीच चंदा, चंदा, चंदा। चंदा के अलावा अउ नहीं आय का तुम्हर ला दूसरे गाना? कइसे करत हस ते हा इंजीनियर? घड़ी ल बिगाड़त हस ते हा। एक तो बिगड़े बुगड़ाए घड़ी हे, कांटा वांटा नइ चले ओकर, सेल वेल सिरा गे। मोर बर चाय वाय ला तो। ए मन ला गारी देते हैं। हाथ देख पूरा मन अंगा कर होती। अउ देखो संगवारी हो, जइसने घुरवा म घुसरे हे, तइसने निकले हे मन हा। देख सकते हो, आहा मुड़ी मन ला भूसा भूसा दिखत, पूरा धुर्रा धुर्रा। अउ यहाँ दे गोड़ हाथ ला देख सकते हो, दीवार दे ला पूरा रेती पेती में। एकदम। चलो संगवारी हो, अभी खाना खाथन अपन मन, इतनी बड़ी हो। मैं कहत ना, रोटी भर ला खाथों, कहत ना। अइसे करता, रोटी रख दे, मोला चावल देता। चल तो खा। है नहीं, दाल हे, साग का साग हे? चेज भाजी। चेज भाजी हे त दाल, चेज भाजी, दाल। दे। संगवारी हो, खाए के बाद मिलथन आप मन ला, काबर के आज हे हमर घर चेज भाजी, दाल, भात, खाथन फिर मिलथन। चलो संगवारी हो, खाना पीना हो गे, यहाँ पे बिस्तर भी लग गे हे। अब नीचे में सुतथन अपन मन ह, काबर ऊपर में बारिश चालू हो गे हे, अब से तो नीचे में ही सुते लगथे। तो ये वीडियो ला ये पे समाप्त करथन और मिलथन इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो ये वीडियो आप ला कइसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दे रहू, और मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो धन्यवाद, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो।